का हो तनी चावा वावा बनैबू गदैया दुहलू कि नाही यार। अभी तक ले बैठला बाटू का करत बाटू तू यार। नहीं तो ले कम से कम चावा बनावा पियल उयल जा। आई हो दादा एकदम सेठिया गइल बाटा का हो बुढ़ऊ गदही के दूध का केहू चाय पिएला का। अरे दादा हो दादा कैसन मेहरारू मिलल बाटी रे। तू बताओ गाय का पी सकैली या गदही का ना पी सकैली चाय। अरे दादा हो दादा अब इनके हम कैसे समझाएं कि आज तक ले केहू गदही का दूध का चाय पियले बा कि हमन पियल जाई। पहले तू हमके बतावा कहियो का पियले बाटा का पहले जमाने। पगलाइल बाड़ू का। हमारे दादा का दादा जब रहना न त हमन गदही के दूधे का चाय पियल जा। तोहरा के का लागत बा। गाय वो समय में ना रहनी खाली गदही वदही ढोवे ईटा उटा तो वही का दूध दूध के चाय बनावल जा। आई हो दादा आदमी बाई की शैतान हो गदही का दूध पियले बाई त हम एकरा साथे अब नाही रहब एको दिन। अब हम अपना नैहर चल जाई। पगला गइल बाटू का हो। तू चल जेबू त हमके खानवा के बना के दे। तू ही त बाटू हमके खाना बना के खियावाली।